जूता कपार पे रखला से पगड़ी ना बन जाला। बोल मत। चाय वाला भी एक दिन प्रधानमंत्री बन जाला। भैया इस साला के वजह से हमनी के कंपनी बंद हो गई। कंपनी से कीमती एकर जान, सबके जान ले ले, हिसाब किताब बराबर हो जाए। जान तोर जनाना के हो ना कि जब मन करी तब ले ले। ईमानदार आदमी के जान लेवे खातिर तो यमराज के भी पसीना छूट जाला। तोर का औकात? औकात के पता तुझे परिवार के तब चली जब तेरे मेहरारू शादी का जोड़ा उतार के विधवा की साड़ी पहनी। छाती चिरवा के मौका के करेजा हटवा के शेर के करेजा लगवा ले। कहे कि हमारे करेजा बब्बर शेर के जब मारे नहीं तब गाड़ी की जरूरत न पड़ेगा।